बोलथे अपन VCT, महन अपन हे, का बोलथे, पोर्ट हे, एती देख सकत। एदे मशीन वशीन मन देख सकत हे, कंटेनर उठात हे। संगवारी हो, खाली वाली तो होथे, हमन के दू छल्ली बचे हे, अलग जगह म खाली होइसे, ओकर बाद ए मेर खाली होथे। तब अरे हो, ले दे करके बढ़िया मजा का हमन खाली वाली करके निकले हन, नहीं आ रहे हेमलाल? हाँ। अउ देख सकत हे, आलू मुनगा हे, एक पता नहीं कौन वैरायटी के दार हे, ये अंडा हे, जस्ट सेम वैसी हे। ए दे एमा काय के हे, लौकी अउ दार हे, नहीं हे? अउ एकर ऊपर म मारत हंव संगवारी हो मैं दही। का वो गर्मी में दही मिल गे त फेर राम राज कहत रहू। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत हे। संगवारी हो, हमर ब्लॉग चालू होथे दोपहर के लगभग 12 बजे का देवा, काबर कि हमन हन, का बोलथे, अपन VCT, महन अपन हे, का बोलथे, पोर्ट हे, एती देख सकत। एदे मशीन वशीन मन देख सकत हे, कंटेनर उठात हे। एती देख सकत हे संगवारी हो, एमे गाड़ी खाली होथे हमन के। एती तो बड़े बड़े मशीन मन हे, देख सकत हे। अउ पोर्ट एरिया VCT हे, CFS हे, जैसे VPL CFS हे ना, गंगाराम में वैसे इहू हरे। अउ जबड़ हे संगवारी हो, देख सकत हे, खाली करवाने वाला बंदा हे, तो देख सकत हे पूरा एक नंबर हे नज़ारा, देखा देवा मस्त हे कि यहाँ वीडियो फोटो खींचना अलाउ नहीं है, तो एकर नाम से अंदरे से बनात हवा। अब संगवारी हो, खाली वाली तो होथे, हमन के दू छल्ली बचे हे, अलग जगह म खाली होइसे, ओकर बाद ए मेर खाली होथे, तब खाली वाली करके बाहर निकल के नज़ारा बताबो संगवारी हो आप मन ला। बाहर रोड वोड के अउ कहाँ लोडिंग होथे तेला बताबो। कार के आज संकेर हे, 12 बजे खाली हो जात हे हमन के गाड़ी। अच्छा किस्मत हे कि आते साथ खाली हो गई गाड़ी ह। त एती देख सकत ह, अभी बड़े मशीन उठा हे कंटेनर ला, एती लानत हे, देख सकत ह। त संगवारी हो, ले दे करके बढ़िया मजा का हमन खाली वाली करके निकले हन, नहीं आ रहे हेमलाल? हाँ। अउ गार्ड हन आज दिमाग खराब कर दे हे संगवारी हो। का करिहा बोती, का बताई आप मन ला, ऐसे झन पूछा, 1 घंटा ला हमन ला खड़ा करवा दिस गेट म। अउ खड़ा एकर लिए करवाइस हे कि हमन अगले दां खाली करेन त एक झन हवय अंकल, ओहा तोर गाड़ी मेर जाके सब चीज ला बना के हमन ला दे रिहिस हे, सीधा गेट म आए रहेन। वो चीज हमन के गलती के याद नहीं आइस। अब आ गेन गेट मेर, सीधा महूँ पर्ची ल बनवाए चल दें गेट मेर खड़ा करवा के, दादा मतलब 15-20 मिनट गाड़ी खड़े रहिस होही गेट मेर, तो ओकर कसर उतारे बर हमन ला 1 घंटा खड़ा करवा दिस। अब का करिहा, ड्राइवर लाइफ जानथा तो। चल भाई, तोर मन खुश त हमर मन खुश, 1 घंटा का 2 घंटा करवा ले। रेन झगड़ा परदेस कमाए हन संगवारी हो, रेन झगड़ा करके काय मिलही हमन, नहीं अरे। त बस जस्ट बाहर निकले हन त डाला के तिरपाल ला तो नहीं अभी मोड़े हन, जे पहली हमन के लिए खाना जरूरी हे, काबर कि 1:30 बज के संगवारी हो, अतना भूख लागत हे कि झन पूछा। एती देख सकत ह, एक जगह खाना ले हन, एक जगह खाना हे कि फिर दूसरा जगह खाना बिसा हन। त देख सकत ह, आलू मुनगा हे, एक पता नहीं कौन वैरायटी के दार हे, ये अंडा हे, जस्ट सेम वैसी हे। ए दे एमा काय के हे, लौकी अउ दार हे, नहीं हे? अउ एकर ऊपर म मारत हंव संगवारी हो मैं दही। का वो गर्मी में दही मिल गे त फेर राम राज कहत रहू। नहीं यार हेमलाल, तहूँ खाबे न दही? कहाँ ना? दही के साथ में ऐसे दार ला थोड़ा तरी सान के संगवारी हो शुरू करत हंव मैं ह कदेवा। ठीक है, मीठा मीठा नमक लागही। लेकिन बात हे संगवारी हो, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हमर छत्तीसगढ़िया सही अउ कोई राज्य के मन खाना नहीं खात होही, मैं कहत का बा। खाना म अच्छा दिखत हे, लेकिन सोर ढोर नहीं, लेकिन पेट ले भरे बर लगही। तब एती खाना वाना खात हन संगवारी हो, त कहाँ लोडिंग का हे, कैसे हे, आगे बतात हन। अभी तो माल वाल के बारे में बात नहीं करे थन, बात नहीं करे हन, खाना वाना खा के बतात हन। तो एती देख सकत ह, एक ठा पत्तल लगा दे रहिस हेमलाल ह। अउ एती, आय? दू ठा पत्ता? हाँ, ठीक है, लगा दे रहे ना, अभी लोडिंग प्रोग्राम पता नहीं चले। एती देख सकत ह, तिरपाल हवय अंदर में डाले वाला, एला पूरा मोड़ना है हमन ला, मोड़ के अंदर डिग्गी में करना है संगवारी हो। अब प्रोग्राम बा तो सेठ, मतलब का बोलथे, अपन कौशिक भैया और सुमन भैया ले बात करे हन कि लोडिंग वोडिंग कहाँ के है भैया, कैसे करके। तो संगवारी हो, आज नवरात्रि के फर्स्ट दिन है, चैत लगथे तो नवरात्रि होथे शायद। तो आज नया साल है, एती कहत हे, तो नया साल के दिन प्रोग्राम वा नहीं मिलत है भाई, ऐसे करके बोलिस हे। तो ठीक है भैया, मैं बोले जैसे भी होही अपन होके मैं कॉल करहाँ, अड़ा रही करके बोलिस हे। और चैंपियन के है करके बोलत हे, तो 4 दिन में तो खाली होइस हे, वहाँ के माल भरन, ओकर से अच्छा यहीं एक दिन खड़ा होके हमन माल ला भर लेबो कदेवा। त हमन के अब प्रोग्राम हो गए, यहाँ से तिरपाल उरपाल ले समेटबो कर देबो, फिर गाड़ी में डालबो। अउ बत्ता उत्ता तो ओती लगा दे, हम लाल बताए हैं आप मन ला। अब हमन जाबो शीला नगर पार्किंग संगवारी, सुरक्षित जगह। अगले चक्कर के हेमलाल के मोबाइल चोरी होए हे, बताए ना आप मन ला। ऐसे तैसे जगह में हमन ला नहीं रुकना है। 1000-500 बचाए के चक्कर में मतलब 20-25 हजार के नुकसान नहीं करना है। ओकर से अच्छा 150 दे देबो पार्किंग में, अब बढ़िया शांतिपूर्वक रहिबो। त पार्किंग जाके बतात हन संगवारी हो। त संगवारी हो, हमन किंदर बुल के पहुँच गए अपन अड्डा शीला नगर पार्किंग। हेमलाल देखा छाट पर गए, कैसे हेमलाल? हाँ। भूख नहीं लागत, लेकिन नींद लागत। नींद लागत। नहीं, रात भर कोहू नहीं सुते संगवारी हो, महू नहीं सुते हैं। काबर कि मैं हाँ सिरकाकुलम नहीं, सिरकाकुलम तक चलात आए हैं रात में। सिरकाकुलम से ला हेमलाल ला चलाए दे हैं, तो हमारे वीडियो एडिट करे भिड़ गए। तो सिरकाकुलम से 100 किलोमीटर है विशाखापट्टनम, नहीं है? उतना दूर विशाखापट्टनम तक आत आत ठीक मोर वीडियो एडिट होइस हे। अउ नींद में रहे संगवारी हो, वीडियो एडिट करत करत ऐसे झूमर जात रहे, लेकिन का करिए, करना भी जरूरी है। डेली के ब्लॉग डालत हन त रोज के का है कैसे है तेला डेली डालना भी जरूरी है। एक दिन नहीं डाले है तो गड़बड़ा जाथे। त एती पार्किंग ला देख सकत ह, देखो खाली खाली है संगवारी हो। ओ साइड है ना, वो दिन लगा रहे हैं ओती सामने में, ओती गाड़ी लगे लगे है, ये साइड खाली है, एती देख सकत है गाड़ी, मतलब 10-15 गाड़ी आराम से ही करे हो। तब संगवारी हो हमन कबो सुतबो, सुत के उठबो 4-5 बजे जो भी, तहाँ हेमलाल जही गैस डलवाए, गैस हमन के खत्म है संगवारी हो। वो दिन रुके रहन भीषम कटक म काल, त वहाँ गैस नहीं डलिस। तब देखत हन एती मार्केट है नहीं यार, ओती डल जतिस त बन जतिस, नहीं डलही त फिर ढाबा म खाबो संगवारी हो, काय करबो। नहीं तो बिरयानी ऑर्डर करबो ना यार, जैसे हुआ है पेट ला तो भरे बर लगही, कमाए आए हन त पेट भरे नहीं रही त कैसे कमाबो। और सेठ जी मन के तो अभी खाली नहीं होए, बात करे हन त इमन गेटवे में है ओमन, ज़्यादा दूर नहीं है, मतलब 1-1.5 किलोमीटर है। अब हो सकी त राजकुमार अभी अपन गैस धर के आ सकत है, एके संगे मन डलवाए जाही। तब शाम के मिलथन संगवारी हो। त संगवारी हो, सुत के उठे हन कदेवा। हेमलाल बेचारा बड़ा परिश्रम करिस यार, काबर कि एती 3-4 किलोमीटर, एती 3-4 किलोमीटर, एती 3-4 किलोमीटर रेंगत गे रहे नी, एती 3-4 किलोमीटर ऑटो में गे रहे। बड़ा परिश्रम करिस बेचारा, गैस नहीं डलिस संगवारी हो। तब एल मैं बोले जैसे भी होए सोना है, त बिना खाए तो सोहत अच्छा नहीं लगा, नींद भी नहीं पड़े, भूख में जानता ना। तेकर नाम से एती देख सकत है। का का है, का का ल बताई, कुछ पता नहीं है संगवारी हो। नहीं का? ये देख, काय मुरई, काय दे? मुरई, गाजर, अउ दही लेकर ऊपर में डाले हैं ना। एक ठो अच्छा बात है कि दही रहथे संग में, एती खाना में वही अच्छा लागत है। काबर गर्मी विशाखापट्टनम में बहुत ज़्यादा है, तेकर नाम से दही देथे, दही हमन दबा दबा खात हन। दे है संगवारी हो, भांटा अउ चना एक मुठ लागत है। अउ दे कुछ चटनी है देवा। अब जैसे तैसे हो संगवारी हो, हमन ज़्यादातर खाना बना के खाथन, हर ब्लॉग में बताथन हमन। मान के चल दिन भर में कम से कम दो बार तो हमन बना के खाथन, नहीं का? एक बार उहू इमरजेंसी रही, गाड़ी रनिंग ज़्यादा जल्दी करना रहथे, तभे हमन ढाबा में खाथन। और भी ज़्यादातर खाथन त बिरयानी सिरयानी कुछ भी अच्छा से मिल गए त खा लेथन। बाकी हमन ला बना के खाना पसंद है। अरे खाना हा एक ठो अच्छा नहीं संगवारी हो, लेकिन खाना का अपमान नहीं करना चाहिए। पेट भराथे त हमर लिए जैसे भी है अच्छा है, नहीं का? जो समय में मिल गए वही बहुत बड़ी बात है। बाकी लेकिन एक ठो चाह रथे, जानथा न स्वाद, कि अपन बनाहा त वो स्वाद ला हमन ला मिल गया है हमेशा। अब वो स्वाद है हमन ला नहीं मिलत है, तो थोड़ा अच्छा नहीं लागत है। बाकी एडजस्ट करेच बर लागही। काबर संगवारी हो, पूरा भारत के ह मसला है कि भारत में, हमर पूरा भारत भर में गैस नहीं मिलत है। अब विशाखापट्टनम में ज़्यादा खपत है, बड़े सिटी है, यहाँ तो नहीं मिल पाते। गांव देहात रहती त एक बार सोचते न, भटगांव एरिया में गैस वैस डल जाथे। अपन आकाश भैया करके एक झन हवय गैस वाला डालने वाला, अच्छा व्यवहार वाला बंदा है, पैसा वैसा भी नहीं रहा तब भी डाल देथे, लेना बदीला भाई देत रहे पैसे टाइप। तो बाकी तो सब ठीक है संगवारी हो, का बताई, ड्राइवर लाइफ ला जानथा, आज है तो कल नहीं है, मिल गए। वो कथे ना, कर ले बेटा ड्राइवरी, फूटे तोर करम, खाना पीना कभी कभी, सोना अगले जनम। तो हमन ड्राइवर सीखे हन, वही हमर फूटे करम है। अब खाना पीना कभी कभी मिल गए, दार भात नहीं तो परे उपास। अब सूते बर तो अगले जनम में मिलही, ये जनम में सूते बर हमन ला नहीं मिले। वो कहाँ न कहाँ जाबो तब मिलही नहीं का। तो बाकी संगवारी हो, तो खाना शुरू करत हन कदेवा दही के साथ। अब बासी बन गए कदेवा छत्तीसगढ़ी भाषा में, नहीं यार हेमलाल। तो एदे शुरू करत हन संगवारी हो। एदे ऊपर में दू तीन ठा चना ल डाल लेथन। ऐसे लागत है इडली खात हन को। नहीं तो कुछू कहीं। अब कैसे करे संगवारी हो, खात हन। अब शीला नगर पार्किंग में बताए हन आप मन ला, खाना वाना खा के जो भी है, वीडियो एडिट करिहा, काट 1-1.5 घंटा लगही मोला। फिर शेड्यूल सेट करके डाल दे रहता हूँ। तो बाकी खाना वाना खा के आराम करबो संगवारी हो। मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो। अउ अपन ये ड्राइवर भाई मेहनत करत हे तो मेहनत के प्यार देवा संगवारी हो, वीडियो ला वायरल करा, मान के चला लाइक करा, शेयर करा अउ सब्सक्राइब करा, मतलब बेल आइकन के बटन ला दबा दहा, लेकिन दबा के शेयर करे करा संगवारी हो, तब हमन ला अच्छा लागही कि हाँ चल कुछ भी करत हन संघर्ष है तो ओकर फल मिलत हे। अउ कुछ भी मेहनत करिहा त सही रास्ता में रहिहा त तुरंत संघर्ष, मतलब तुरंत मेहनत के फल नहीं मिले, धीरे धीरे मिलथे। वही चीज़ के हमन ला इंतजार है, कि फट से नहीं, धीरे से मिला है, लेकिन मया दुलार बनाए रहिहा संगवारी। मिलथन कल तक।